जय सरना, जय सरना, जय सरना, जय सरना, जय सरना, जय सरना। अकुन दर्जी जाड़ी मांडर नो चिंता धर्म बहन घी 21 दिन के उपवास धर्म शिक्षस और इन्ना मैया की उपवास पहान बाबा और पाइहर और पद्मन हरमान मिल रहा है कि कौन दौल का तोड़ना ये आधे ही एम शुरुआत रंजकम शिक्षकम। तो सबसे पहले जो डड़ी कोबीरी आ कोबिंती पहानेस और माँ मैया करके अम्मे चिच्चस और आ अम्मे नुमकुन वार की उपास का खिड़की रचा आ मैया घी ई मैया दिम हिको इदी के अड़पा नकुन दौले सेम अम्मे तुम दुकान पूजा नंजकम आदि के बाद में स्थिति अखड़ा तरह कालुम। तो इन चाहन के पहान बाबा सिन किनिन बढ़िया सुनटा संदेश किया ताकि नमा समाज ता इना जिस तरह से शुरुआत नमा मना लकीरी अन्य लेखम नमा नहीं की भी शुरुआत ननोर अगले जो प्रोग्राम गुठे में। जय धर्म, जय धर्म। विभिन्न गांव से आवल हमार धर्म बहन मन, धर्म my मन और हमारा प्रचारक चितरंजन उरांव और धर्म अगुआ दादा मन के हमार दन से हार्दिक हार्दिक अभिनंदन करेला और सबके जय धर्म करेला। आज मैं अनेक रूप में, कहीं गज के रूप में, कहीं झंडा के रूप में, या तो विभिन्न तरह के रूप में माँ हम इनके दर्शन देवे लायक हैं और इस दर्शन के हम इन सब अब जाने लायक ही, पहले नहीं जानत रही, अब हम जाने लायक ही कि माँ अनेक रूप से घर में आवत है, परछाई के रूप में आवे लायक हैं, गज के रूप में आवे लायक हैं और हम इनके एक साक्षात प्रकट हुआ था कि हम सरना माँ साक्षात ही। बहुत सब भूल जा रहे हैं, आज याद दिवात हैं एक छाया के माध्यम से, झंडा के माध्यम से या तो ककड़ों के माध्यम से घर घर में जाके घर घर में विस्तार दे के हम इनके सेवा पूजा करे कर में मौका देवे लायक हैं। तो जितना भी धर्म बहन मन है, धर्म my मन है, धर्म अगुआ मन है, इके विश्वास नहीं करन, लेकिन माँ का साक्षात विश्वास है, हम विश्वास करीला, विश्वास करीला और सरना माँ का पूजा सेवा करीला और सबसे हम यही अनुरोध करीला कि जते भी आवल ही इके अब विश्वास में मत लो और विश्वास में लो और माँ है के माँ, माँ है के सबकर माँ है, उनके सेवा करना है, सेवा करना है सबके और हमेशा माँ के सेवा करते आते रहना है। और रावरिन से रिक्वेस्ट करीला कि हमेशा इस माँ कर सेवा पूजा अर्चना करे के कभी मत भुलाओ। इस माँ कर मोह और माया से ही धरती में एक प्राकृतिक पूजक कर रूप में या प्राकृतिक देवता जो है, प्राकृतिक माँ जो मानीला ओके हम सरना माँ मानीला। इतना ही कह के हम इन ये अखड़ा की ओर में सभी प्रस्थान करे लागी। तो हम चाहेला कि सब एक अच्छा सा भजन गाते हुए अखड़ा की ओर प्रस्थान करब, अखड़ा के बाद से हमें झगड़ा में प्रवेश करब। सबके तो पुनः जय धर्म। तो शुरुआत कैसन करना चाहिए उस चीज़ के करले माए खुश होतो, धर्मेश खुश होतो, चाला माए खुश होतो और खुशी से हमने के समाज संगठित होतो। तो यह प्रयास हो और तुहनी के लागत हो कि इस तरह से पूजा पाठ कर ले माए खुश हुआ तो जरूर शुरू करबा। अब हमने भजन के साथ शुरू करब।